बा है तो उम्र दराज ही, बा उतावळी चाली। आगे माता जी के मिंदर में धोक दिराबा जावे, धोक दिराबा गी, अर के है तो बठे भींत पर नार बैठो, भाटा को बणायोड़ो। बा लारे हिरकी जण बा धोक री कियो, रात बींदणी फोरी आई। आ भाटा का नार हूँ डरे। आ बींदणी कोनी धोक ही कोनी लागी। मायने गी, के बेटा ओ भाटा को आया कोनी खावे। मायने गी जणे आगे गाय के बछड़ियो दूध पियो। बछड़ियो दूध पियो और कियो माँ, माँ, थे बाछड़िया ने पकड़ो और मैं बाल्टी ले आऊं दूध काढ़ियो। कांई? दूध काढ़ियो। कियो है बेटा, आ तो भाटा के या दूध कोनी देवे। मायने गी माता जी भाटा की। जण कियो माता जी के धोक के, बा बीं हासू के दियो। कियो भाटा का है शेर खावे कोनी, भाटा की गाय दूध कोनी देवे, भाटा की अमन कांई आशीर्वाद दी, के मारो बुलायोड़ो काम करो। हाँ। पहली बे चीजां मैं जणावां नी, जण पार वे में। हैं? आगे वो एक बिरामण कथा में कियो, ओ वे नी था के कांई बेलपत्र। कियो ईके से चढ़ा लगार गजानंद जी के रखजो 4 बार का। ए थांको टाबर बिन पढ़िया ही पास हो जाए। थोड़ो तो नहीं, आई तो बातां है बते, मूर्ख बणे बाकी। जण बो छोरा को रखवायो, बींको खुद को छोरो 8वीं फेल वेगो। कांई तो भी हुए बेटिया बाबा, देवता, देवता ही करे नी। घरे बैठा क्यों कोनी करे? मां के फर्क पड़ गो, मां के फर्क गो, कांई सोने के वो। ल्यो, मैं कोनी देवता ने जाऊं। फिर मारे घर में आज मारी बेटी है जकी ईडवे प्रिंसिपल है, एक बेटो मास्टर है, एक पुलिस में, अगरबत्ती कोनी करां मैं। मैं फौज हूँ, रिटायरमेंट हूँ। हैं? मैं देवता ने जद मानूं, मां बात करे। करनो ही चाहिए। है जनाब। बोलनो चाहिए कि भाई थारी समस्या मैं खत्म करूं। इयां कांई ठा पड़े। बट लाडू और पेड़ा लेके पंडा खावे, कोई देवतो थोड़े खावे। हैं? बाहर है ढोंग दिखावे, हैं, बरसात घणी पड़ी, बीं भगवान के है जको सी सर्दी लाग जको काढ़ो पिए, कोई भाटा री मूर्ति काढ़ो पिए बेटिया बाबा, थे मैं पीणा काढ़ो। हद वेगी सा।